ओम हरि ओम ओम गणानां वामदें कविं कवीनामुपमश्रवस्तमं ईश्वराय ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानसंवदोषीदसादनं प्रणो देवी सरस्वतीवाजेते वाजीपदें मीनावृत्रेमतरो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ देवीं स्वाञ्जलिं तदेवास्तां विश्वरूपां वदन्ते सा नो इन्द्रैर्नमोऽर्जन्धादेवोर्वाहसंस्तुतैतो अयं मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु वेदसुमुहूर्तकाले सूर्यादीनां देवानां ग्रहाणां अत्यन्तानुकूल्यतावसिद्धिरस्तु। हरिः ओम्। ॐ आजन्मप्राणेन्याजन्मं विधवाय स्वाहा। ओम नारायणाय स्वाहा। माधवाय स्वाहा। अशोकक्षाळ्यं गोविन्दाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम गोविन्दाय नमः। ओम गणेशाय नमः। ओम वामनाय नमः। ओम देवाय नमः। ओम श्रीकेशवनाभाय नमः। ओम दामोदरसरस्वतीदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम महेश्वराय नमः। ओम श्यामनाथाय नमः। प्रद्युम्नाय नमः। भगवतेन्द्राय नमः। कालये नमः। श्रीकृष्णाय नमः। विष्णुस्वाय ये देशात्मना प्रमुखा देवं गायत्री धर्मणाय ओम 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 पुराण पुराण महावंदनाम नमः। ओम सत्यम ओम सत्यमे नियम भगवते दस्ते महेम दियों धर्म ज्योतिः आत्मा को ज्योतिर्सम ब्रह्मो ज्योतिर्वाद्यां कृष्णमूर्ते अद्य विज्ञानं बोधि देवानां विषये विनोदे भागेति चेतोदेशे कृष्णा भोगा विमानस्य व्यापारं देवता ब्राह्मणरेव निरोधनसमानव्यवहारिकां दृष्टिसे शोभनाम देवतानि चित्रं स्वामिनमासेत्रुन्यायं वज्रावदस्वजवात्रें ओंजवात्रे शुभवादृष्टिस्योनि पुरनये ममनिष्ठायां दुष्मान् समुद्रस्यां अस्मान् सुवोत्तस्य भारतवोत्तस्य उत्तरदक्षिण सद्मार्गेभ्यः प्रेमजनकृतगतनानां विद्याविषयान् दीर्घवर्तमानस्य गोत्रस्य सुवोत्तस्य विद्वानास्य धर्मज्ञेः शतविनास्य कीर्तनविद्वांसस्य गोत्रस्य धीरमृगजनस्य सत्यवादनामस्य कीर्तनामस्य विद्वांसस्य श्री भगवान विष्णु देवता को नाम वर्णितज्ञान आदम विद्येन विष्णु नाम के पूजाजन दर्शयन् कनकत्वे विद्यालय अनंतेन्द्रता के विद्यान नरससुं के विष्णुवासनां भूते मे मात्मासनां उत्सवविभाग देवासनां अर्थदेशां ब्रह्मणां अंतरिक्षेना सर्वेषां वासनां आकर्षे एक दावदें भक्तिदें देवीपुत्रदें ओम पुष्पादेवताभूतपुराभून् गंगे मुने भूमकरुपदें सर्वदेशराजयोगरयस्मिन् कावेरी पुत्राजस्मिन् न्यायवदनें आदित्यव्यक्तं सरस्वतीं पूजा प्रोक्षन् देवनं प्रोक्षन्
आत्मोक्षरं श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम गणानां त्वा स्वामिने कविनं स्वस्वं वेश्वराजन्मनां ब्रह्मसुतां श्रीमन्मोक्षस्य साधनं श्रीमन्महागणाधिपतये ध्यायामि श्रीमन्महागणाधिपतये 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 पद्मप्रियामि अस्तुभ्यामि औपचारिक स्नानप्रियामि स्नानानन्तरप्रियामि ओम अंतस्नाभ्याभूमानाभूतावतनिरण्याः कुसुमां वस्त्राभ्यामि कुन्दभ्यामि आभरणभ्यामि नन्दद्वारां राजस्यामि कृष्णां भगिनीं ईश्वरीं सर्वभूतेस्यं श्रीमन्महागणाधिपतये तेनं धारयामि यज्ञस्योपयलङ्करणार्थं अयपुष्पाक्षदेशपूजयामि ओम शिवाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कृताय नमः ओम गन्धिकाय नमः ओम गोत्राय नमः ओम विकटाय नमः ओम जगदाय नमः ओम नादिपाय नमः ओम भगवतेन्द्राय नमः ओम नादिक्षाय नमः ओम पाणिन्द्राय नमः ओम विचारणाय नमः ओम भक्तवन्दाय नमः ओम सूत्रवन्दाय नमः ओम वेदन्ताय नमः ओम सदपूजाय नमः ओम सर्वसिद्धिदाय नमः महागणाधिपतये नमः नानाविधप्रयोगपुष्पाक्षौक्रियामि धूपमाग्रापयामि ओम अनन्तपुर्वेदिके नानागन्धेषुमिदम् आग्नेषु देवानां रूपो धूपमाग्रापयामि साक्षात् पुरुषदीपं दर्शयामि योगदीपानन्तरं तदुपयामि नैवे चिन्तामि ओम भूर्भुवस्सुवः तस्सर्वदेवेन्द्रं तद्योतिर्ज्योतिरात्मं ज्योत्यामि अमृतमुदात्मप्राप्तं पुरहन्नतोनर्वेदं ओम स्वाहा वेदयं वेदयामि अस्योक्षामि मुखेर्जन्मनो न ताम्बूलार्पयामि ताम्बूलार्पयामि अधमङ्गलीराजनं ददाति ओम श्रेष्ठं नीतालियासंगानं रोगवादिमुदात्मवान्तरपूर्वमङ्गलं नीतानन्दयामि रक्षाभ्यां करोमि अरणमः पार्वती पुत्राणश्रीमन्महागणाधिपतये नमः ओम तत्पुरुषाज्ञापकं दैवमहि तन्नो ज्योतिरादोम ओम नमो गणपते नमो नमस्ते अतुलंबोधराय कृष्णचार्यज्ञाग्ने शिवसुताय श्रीवर्धनमूर्तये नमो नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः मंत्रपुष्पान् नमस्कारमर्पयामि आत्मप्रतिज्ञामि पुनः पूजान्तरिक्षेण पूजयामि रत्नमाल्यां प्रार्थयामि चन्दनशब्दयामि अशोभयामि पूजात्यादिकं योनिमत्वं दद्याति सद्योकृतम् अन्तहीनक्रियाणि भक्तिहीनगणादिकं यद्बोधयादेव प्रभुनोत्तमेन श्रीमन्महागणाधिपतये येतत्फलगणेशर्पणस्य भवन्तो भवन्तो श्रीमन्महागणाधिपतये अनुपतिमान्ताभ्यमान् विशेषान्वायत्वं शुभं ओम विभक्तयं सुभद्रोविदक्रमात्मो विसुक्तां विशालोलां भुजगं भक्तिं प्रमाणित्यं ओम श्रीलक्ष्मीकुम्भणे नमः ओम नारसिंहाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम निकसिंहाय नमः ओम महाबलाय नमः ओम कुसुमाय नमः ओम महादेवाय नमः ओम सर्वजयाय नमः ओम त्रिलोचनाय नमः ओम रुद्राय नमः ओम सर्वात्मकाय नमः ओम श्रीमते नमः ओम योगानन्दाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम हरे नमः ओम पुराणाय नमः ओम चक्रे नमः ओम विजयाय नमः ओम देवत्राय नमः ओम पंचानाय नमः ओम परब्रह्मणे नमः ओम अघोराय नमः ओम घोरेश्वराय नमः ओम धर्ममुखाय नमः ओम महाप्राज्ञे नमः ओम महाभूते नमः ओम निखिलाक्षाय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम दुर्दिक्षाय नमः ओम प्रतापनाय नमः ओम महानवस्त्राय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम चंद्रभूषणे नमः ओम सदाशिवाय नमः ओम हिरण्यकशिपुतोषणे नमः ओम दैत्यानंदनाय नमः ओम गुरुपुत्राय नमः ओम महापुत्राय नमः ओम बलभद्राय नमः ओम सुभद्राय नमः ओम कलामाय नमः
Om Saranayanam, Om Sarvanayanam, Om Vishwanayanam, Om Lokatmayanam, Om Vishwanam, Om Sarveshwaranam, Om Surenam, Om Vedavanam, Om Vidyanam, Om Asudanam, Om Kaimandavanam, Om Alokshanam, Om Aksharanam, Om Sharvanam, Om Namayanam, Om Prabhudanam, Om Vishwambaranam, Om Buddhanam, Om Bhavyanam, Om Vishnavanam, Om Purushottamanam, Om Nagasaranam, Om Nagasaranam, Om Sudirojayanam, Om Sudeshwaranam, Om Sarasvavanam, Om Sarvajnanam, Om Sarvasiddhayanam, Om Adhanamusaranam, Om Adhanakanam, Om Mahanudaranam, Om Palantakanam, Om Sarvamantreyopanam, Om Sarvayendranam, Om Sarvandranam, Om Adhyaranam, Om Sudaranam, Om Bhagavatanam, Om Vaishakhavanam, Om Karnatakavanam, Om Davidanam, Om Punyavanam, Om Mahamanam, Om Chandravikramanam, Om Vedasucharanam, Om Bhagavatanam, Om Parameshwaranam, Om Srivasacharanam, Om Srivasaranam, Om Jagadaranam, Om Jagadaranam, Om Jagadaranam, Om Jagannathanam, Om Akaranam, Om Bhagavatanam, Om Paramatmanam, Om Paranjyotinam, Om Vishwanam, Om Vishwanam, Om Bhagavatanam, Om Rasmedamyanam, Om Satidamitrayanam, Om Ashwikumaranam, Om Sarvatanam, Om Hiranam, Om Bhadravajanam, Om Sri Lakshmi Vishnuratmane Namaha Prabhutyami, Om Shantakaram Divyen Patanamudarekam, Vishwakaram Vidhavanam Swamyam, Lakshmikam Kalpayutvanamyam, Vande Vishnu Lokekanathan, Sri Bharati Devata Gauravanam, Om Sautyavanam, Om Vishyavanam, Om Vidyavanam, Om Sarvabhudevanam, Om Siddhavanam, Om Jyotirvanam, Om Sarvyavanam, Om Paramahansaranam, Om Vadevanam, Om Patnavayanam, Om Patnayanam, Om Sukevanam, Om Swahayanam, Om Sudayanam, Om Pranyayanam, Om Pranyayanam, Om Lakshmanam, Om Nityavistaranam, Om Vibhavayanam, Om Adityanam, Om Dityanam, Om Dityanam, Om Vasayanam, Om Vasayanam, Om Kamalayanam, Om Kantayanam, Om Kamakyanam, Om Prasannavayanam, Om Manupurayanam, Om Vijayanam, Om Managayanam, Om Manipurnayanam, Om Ashokayanam, Om Mutayanam, Om Vidyanam, Om Lokashwabhavinashanyanam, Om Dhanmadiyanam, Om Pranayanam, Om Lokamatyanam, Om Patmapriyanam, Om Patmavasanam, Om Patmachayanam, Om Patmadanyanam, Om Patmapravayanam, Om Patmudukyanam, Om Patmanavapriyanam, Om Ramayanam, Om Patmanavayanam, Om Divyanam, Om Patmanyanam, Om Patmadanyanam, Om Patikantayanam, Om Satananam, Om Prasadyanam, Om Prabhayanam, Om Chandravadanayanam, Om Chandranam, Om Chandravadayanam, Om Chandravadayanam, Om Chandravadayanam, Om Indranam, Om Indranam, Om Akaranam, Om Pushyanam, Om Sugatyanam, Om Suganam, Om Abhayanam, Om Abhayanam, Om Shivanam, Om Sugatyanam, Om Satyanam, Om Indranam, Om Srinyanam, Om Rajanayanam, Om Vikukshanyanam, Om Santayanam, Om Suklamalyanam, Om Sikyanam, Om Bhaskayanam, Om Vimayanam, Om Radhavanam, Om Supradanam, Om Suvayanam, Om Hiranyaprakaranam, Om Samudriyanam, Om Jayanam, Om Mangaladeyanam, Om Vishnuvasanam, Om Vishnuvayanam, Om Purnasyanam, Om Narayanam, Om Daritadosyanam, Om Devyanam, Om Sarvaputravarnyanam, Om Anujayanam, Om Mahakaryanam, Om Brahma Vishwakilayanam, Om Pijalupananam, Om Bhuvaneshwaram Sri Bharati Devata Prananam Pushpakriyami, Om Ramaya Ramaputraya Ramchandravise, Laguna Sitaya Pradyanam, Apatam Vatkayam Ratam Padam Lokaviram Sri Ram Suryo Guranyam, Om Sri Ram Ram Ramayanam, Om Ramaputrayanam, Om Ramchandrayanam, Om Shantadayanam, Om Radhivalochanayanam, Om Srimatayanam, Om Rajayanam, Om Raghuvayanam, Om Janakivallabhayanam, Om Chitrayanam, Om Jitamitrayanam, Om Ramanayanam, Om Vishwamputrayanam,
ओम दाताय नमः ओम सत्राय नमः ओम आयतनाय नमः ओम आत्रे नमः ओम सत्यवादे नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यप्रदाय नमः ओम सदाय नमः ओम सदानंदाय नमः ओम गौतमये नमः ओम धर्मते नमः ओम विराटवदलिदाय नमः ओम विचन्द्राय नमः ओम भरतोदनाय नमः ओम कालेय नमः ओम दशक्तिभवाय नमः ओम गौतमये नमः ओम नरकान्तकाय नमः ओम वेदांतकाय नमः ओम वेदांतने नमः ओम भगवतस्वेशाय नमः ओम ज्योतिषाय नमः ओम विमोचनाय नमः ओम दिवाकराय नमः ओम विक्रमाय नमः ओम लोकात्रय नमः ओम विजातिगे नमः ओम दोषयाय नमः ओम धन्ये नमः ओम घटकान्वत्नाय नमः ओम भंजकाय नमः ओम विष्णुपदाय नमः ओम ब्रह्मदाय नमः ओम जितेन्द्राय नमः ओम जितप्रदाय नमः ओम जितांतराय नमः ओम जितेन्द्राय नमः ओम विश्वमातृकाय नमः ओम चित्रकूटमास्तेय नमः ओम जीतत्रावदाय नमः ओम सुवितादेवाय नमः ओम सर्वदेवाय देवाय नमः ओम भगवान्जीवनाय नमः ओम माया वर्तते नमः ओम महादेवाय नमः ओम महादेवाय नमः ओम सर्वदुष्टाय नमः ओम सौम्याय नमः ओम ब्रह्मण्याय नमः ओम नमस्ताय नमः ओम महायोगिने नमः ओम मोदाय नमः ओम सुग्रीवे सीताराज्याय नमः ओम भक्ताय नमः ओम दुर्वानाय नमः ओम माधुषाय नमः ओम नमोषाय नमः ओम महापुषाय नमः ओम विद्योदयाय नमः ओम दयाकाराय नमः ओम प्राणोत्तमाय नमः ओम विदोक्ताय नमः ओम विदवाष्णे नमः ओम पुरोवाष्णे नमः ओम राघवाय नमः ओम अनन्तकुम्भीराय नमः ओम वीरोदात्तमोत्तमाय नमः ओम माया मान्दात्राय नमः ओम महादेवाय नमः ओम सेतुभ्ये नमः ओम विदवाष्णे नमः ओम पवित्राय नमः ओम हरिये नमः ओम श्यामांगाय नमः ओम सुंदराय नमः ओम सुराय नमः ओम विदवाष्णे नमः ओम धनुराय नमः ओम अभेज्ञाय नमः ओम एकले नमः ओम जलामृताय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम सर्वभूताय नमः ओम परमात्मे नमः ओम परब्रह्मणे नमः ओम सत्याग्रहाय नमः ओम परमेश्वरे नमः ओम परमेश्वराय नमः ओम परात्पराय नमः ओम परात्पराय नमः ओम परीशाय नमः ओम पारणाय नमः ओम पाराय नमः ओम सर्वदेवाय नमः ओम परमेश्वरे नमः ओम श्री सीतारामचंद्र मंत्रे देवता प्रियामि गौतमाग्राभ्यामि वनस्पतिवेदिके नानायज्ञसमिदम् आखे देवानां भूमाग्राभ्यामि साक्षाद्दीपं दर्शयामि नवदीपानं दर्शयामि नैवेद्यं ओम भोगस्वः तस्य मूर्ते यं भगवद्गीतातो युक्त्यामि वक्तुमास्ते देवता प्रार्थना संचक्रं पुराणनिर्णये ओम गणेश्वराय ओम गणेश्वराय ओम गणेश्वराय ओम गणेश्वराय ओम गणेश्वराय मध्ये प्रियाप्रियावि अस्मभ्यां पद्यं चद्यं ओम नमस्यामि बाहुप्रियामि तनिद्राजनं ददाति ओम सर्वश्रेष्ठपुत्रै सदा वीराजन्यारत्तन्त्राणो लोके देवता देवताभ्यवक्षान्तिजनमुत्तरोमि हर नमः पार्वती प्रियतमादेव हरदेवतमारणो वारि ओम तत्पुरुषाज्ञावतुंडादिमहे तन्नो तद्विद्यापादो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विद्योदयापादो महादेव्यै विद्महे विष्णुपत्यै धीमहि तन्नो विद्योदयापादो दाशरथ्यै श्रीरामवल्लभाय धीमहि तन्नो रामचंद्र ज्योतिरादो जनकपुत्रे विष्णु रामपुत्रे धीमहि तन्नो सीता ज्योतिरादो राशरथ्यै रामान् तन्नो ज्योतिरादो आंजनेयज्ञे वायुपुत्राय तन्नो ज्योतिरादो सूर्यपुत्रस्य तन्नो ज्योतिरादो वज्रनखाग्नि सर्वस्य तन्नो ज्योतिरादो ईशान सर्वविद्यानानि सर्वभूतानां ब्रह्मादिपदे ब्रह्मादिपदे अस्मद्वे देवताभ्यः सुवर्णमृतोस्वाद नमस्कार क्रियामि आत्मविद्यामि मनः पूजा विदर्शक्रियामि यस्य विद्यानामोक्तौ पूजा क्रियादियो संपूर्णसंपूर्णैर्नक्रियायै यत्त्वात्मसे नास्त्येतु क्रियामि येन परमेश्वर्यात्मत्वास्य बोधत्वात्मत्वास्य व्यापारत्वन्तो विद्वानस्य महालक्ष्मी देवता संपूर्णानन्दोत्साहविग्रहस्य पुनन्तो सत्यासंविद्वानस्यामाहं श्री महालक्ष्मीगन्धारयित्वां शुभगं शुभं शुभगं शुभं शुभगं शुभं सत्यासंविद्वानस्यामाहं
हरि ओम। ओम हरि ओम। ओम गणनाय ज्ञानदेवाय स्वाहा। ओम नारायणे स्वाहा माधवाय स्वाहा। अश्वक्षाय गोविंदाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम धनाय नमः। ओम नमस्तेदाय नमः। ओम ऋषिकेशरत्नाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम लक्ष्मणदेवाय नमः। ओम अर्जुनाय नमः। ओम वेदाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अच्युताय गोविंदाय नमः। हरे नमस्ते कृष्ण विष्णुपत्न्यै नमः। अद्य रूपनिर्माणस्य शङ्करस्य भवनिर्दाप्येति अच्युताय ओंकारनित्यं ध्यानयोगः। कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः। श्री भगवान् कृष्ण देवताभ्यो नमः। श्री भगवान् देवताभ्यो नमः। जयामि श्री भगवान् देवताभ्यामि आदियोः पद्मप्रियामि अस्मभ्यप्रियामि। ओम अस्य श्रीकृष्णस्य अघोषेण अनुसन्धानं चतुर्द्वादशयोगः। ओम अष्टोत्तरात्ममुष्टाभ्यामः दर्शोत्तरज्ञानमः। ओम साधुमात्रज्ञानमः ब्रह्मज्ञानगाभ्यवादेशोत्तरात्ममुष्टाभ्यामः। ओम अष्टोत्तरज्ञानमः निर्मूर्ते देशवात्मात्मे ज्ञानम। ओम आपाताड़स्वन्मानवत्व ज्योतिष्मन् भूरित्वन्त्रप्तेहि अष्टोकाब्दमे भविष्यत्प्रामादायतज्ञायेत्युक्तं ब्रह्माण्डव्याप्तिदेहनिर्मिता वासुमानाभङ्गेहि कण्ठे ज्ञानाकवर्तये सुगन्धगोविन्दस्ता रक्षाभ्राक्ष्मा गौक्षाम्बापतिवेदारम् रुद्रास्ते रुद्रलोकविनिर्भरणस्मै लोक्यम्। ओम गणानां स्वामी निमित्तेन सुमनानप्रदानसुन्दरवदुष्टानं श्रीमन्तं नमः। ओम पंचमेन्द्रियस्मै ओम शांति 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 स्नानम। ओम आप्याय स्वसमे श्री भगवान योगाभ्याम कीर्तयामि। ओम श्रावणो कार्य स्वलोकाकरदं प्रणायितुं साक्षदं श्री भगवान योगाभ्यो नमः। रत्नास्यामि। ओम शुक्रनिमित्ते बुधात्मते नश्य भवनियुताभ्यो नमः। आत्मप्रियामि मधुवादर्तायते माताक्षरं धृतं मातुर्लोकोऽसि मधुवत्पादुसहं श्री भगवान् विष्णुदेवताभ्यो नमः। मधुनास्यामि। ओम स्वादुसुन्दरते श्री भवनियुताभ्यो नमः। ओम शक्तिप्रियामि। ओम नमो भगवते ओम नमस्ते रुद्रमण्यो गोविन्दवे नमः। नमस्ते ब्रह्मणे बाहुभ्यां ते नमः। यादे कृष्णोदमाशो भगवते नमः। शिवाय हरज्याय धन्याधन्यां यादे दिवादन रघोरा भगवदाशिनी यां सर्वायतयाग्निताक्षाक्षें यां विषं विचन्द्रस्य प्रस्तवे शिवां गिरित्रा कौमांसे प्रत्यदं शिवे नरसात् भागिर्याच्चदांसें यदामुतम् अद्यवद्वत्ता ब्रह्मदे योगम्। अनेक सर्वान् जन्महिन्दर्वाः शरीरान्यहम् असौ यस्तां तुमहम्
एते नागुत्रादितोऽच्युम् पिता सहस्रजो वैशाल्येन अतत्तेन देवं लोहितम् उदैनं गोपदार्यहम् उदैनं विश्वाभूतहम् नमोऽस्त्रीलदेवासहस्राक्षाय मेघितेन अलोके सत्त्वामहं देभ्यो नमः समुद्रयो राजयोज्यान् याश्चते दातक्लोपान् अवसुतसहस्राक्षितेन विशेषीयाणां कार्यमुन्नाभवन् ये जगन्कवचनप्रियवरभागवताम् अनेकन्नसेवापसेवतेन याते एकेर्मे कृष्णमस्य बहुवदेवहम् तयास्मान् तस्याभ्यां नमस्य कृष्णवे उपाभ्यां ते नमो भावभ्यां तन्मने वरिते तन्मनो एतस्मान् भूतविष्णुदहन् अतो शिवारश्मिरेहितम् नमस्ते सुपगुणेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकार्तिकाय कालचूडाय घण्टाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः नमो जयदेवाय नमो नमो पदे नमो नमो सुस्मिद्रात्मित्रे पदे नामदे नमो नमो उपचारनेनानां पदे नमो नमो केशाय उपचारविस्तारनामदे नमो नमो भवसेन्द्रामदे नमो नमो रुद्राय देवने केशानामदे नमो नमो बुधांजनामदे नमो नमो रोदनामदे नमो नमो मंत्रे वृक्षानामदे नमो नमो भुवनदेव वरुणस्य गोत्रादिदे देवनामदे नमो नमो कृष्णगीतानामदे नमः नमो समानाय व्याजनामदे नमो नमः भगवन्देवानामदे नमो नमो विष्णुदेवनामदे नमो नमो इंद्रदेवतेसायनामदे नमो नमो विद्यादेवत्यानामदे नमो नमो गाविद्योतनामदे नमो नमो श्रीमद्भगवद्गीतानामदे नमो नमो श्रीकृष्णानामदे नमो नमो धर्माय कृष्णो नमो नमः धर्माय कृष्णो नमो आयतन मोनो दुर्गेश्वर महादेव पिताने कृष्णवर मोनम समद्भगत कृष्णवरवतश्रवण पापे स्वभद्रेश्वर मोनम नमो गायत्री एक जयते कृष्णवर मोनम मुखना कृष्णवर मोनम कृष्णवर मोनम राधे एक गुरुराधे कृष्णवर मोनम गणेश कृष्णवर मोनम लोके कृष्णवर मोनम आके जगते कृष्णवर मोनम Radhe Krishna Mono Mono Radhe Krishna Mono Mono Sena Radhe Sena Krishna Mono Mono Krishna Mono Mono Radhe Krishna Mono Mono Radhe Krishna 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 Nano Krishna Mono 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 Krishna Krishna Mono Mono Nama Prabhaya Rudraya Vishwabhadre Nila Viva Hita Kamate Teto Srakhi Neto Krishna Krishna Namo
Om Gandharvanan Dvarusham Pushpam Karishaniye Vishwarekam Tavabhutanam Tayoprestyam Sri Bhavajyotabhyo Namaha Srigandhan Dharayami Gandhasyopayakarnaste Aksham Spasupyami Om Sitaranti Purakaram Vijayat Vijayavidhan Vijanmabhavnam Madam Eka Vilvajivarpanam Vishageh Vilvapatraisya Chitre Komaleshvaim Tava Pujam Vishyami Eka Vilvajivarpanam Kashi Kshetra Nivasancha Kana Bhairavadarshanam Kaya Priyagame Dusva Eka Vilvajivarpanam Umayasa Devesha Vahan Nansenjaram Nityadevapyebhyo Eka Vilvajivarpanam Ekanta Vilvapatraisya Kodiyakaradabedam Mahadevesha Pujatham Eka Vilvajivarpanam Sri Bhagwan Indravtabhyo Namaha Om Shivaya Namaha Om Maheshwaraya Namaha Om Shambhave Namaha Om Vinakine Namaha Om Shekaraya Namaha Om Mahadevaya Namaha Om Virupakshaya Namaha Om Bhadraya Namaha Om Nirodhaya Namaha Om Shankaraya Namaha Om Surabhaya Namaha Om Rattvangaya Namaha Om Vishnuvallabhaya Namaha Om Shri Krishnaya Namaha Om Tikanadaya Namaha Om Srikantaya Namaha Om Bhaktavatsala Namaha Om Bhavaya Namaha Om Shaivaya Namaha Om Bhagavate Namaha Om Rudraya Namaha Om Bhutavate Namaha Om Sanave Namaha Om Mahipujya Namaha Om Yodharaya Namaha Om Astamurte Namaha Om Anekatmaya Namaha Om Satvijaya Namaha Om Siddhavigrahaya Namaha Om Shastradaya Namaha Om Gantapashave Namaha Om Ajaya Namaha Om Patimodaya Namaha Om Rudaya Namaha Om Anetavya Namaha Om Avyakaya Namaha Om Sahasrakshaya Namaha Om Sahasramadaya Namaha Om Purkardaya Namaha Om Anantaya Namaha Om Tarakaya Namaha Om Parameshwaraya Namaha Om Parathamaya Namaha Sri Bhavan Devata Nana Prabhupayami Rupamatra Manaputurvedye Nana Indesumidam Aapte Devanam Rupamatra Sakyat Dipanakyami Bhavadipanam Datyam Naivetyam Om Vaspadasradhareem Yamhatu Jyotiyatam Jyotiyami Anurupri Bhavate Devada Dhanandekrani Om Pranayeswaram Om Pranayeswaram Om Gyanayeswaram Om Dhanayeswaram Om Samaneswaram Madhye Jyotiyami Apiyam Jyotiyami Adopsatyam Te Jyotiyam Nomanayo Tambulabhen Akshadamukhyami Kambhora Chapanantam Sukhyami Adinkajanandadami Om Bhagavadhasveshya Kutai Sadam Nidānyādatam Bhāgavato Bhuvāsri Sumatre Devadābhyamāṁ Radhorvānīdānyāmukhyami Pracchāṅghādevaktaro Viharanam Parvati Vriyarvānēvaram Om Satyojanam Satyam Chojadeva Dhammam Vedvena Bhuvāsvavāya Namaha Devāya Namaha
Krishna Krishna Rudraya Mangalaya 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 Amore Gore Vishal Sarva Vidyarami, Kulatava Bhodana, Brahmani, Brahmani, Govin, Asula Vedota, Yami, Yami, Rupiami, Satyana, Rupiami, Rupiami, Yami, Yedata, Manas, Votu, Manas, Rabba, Manas, Yama. Shubham Sudhyasa Devana Hare Om